फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। ए कार्यक्रम में आज मैं हूँ आप मन के संग मा सीमा शर्मा। आप सबो झन ला हमर जय जोहार। संगवारी हो, आप मन ला अगोरा होही फोन मा होए हमर संग आप मन के गोठ बात अउ अपन पसंद के गीत सुने के। ए कार्यक्रम के रिकॉर्डिंग होए रिहिस 4 तारीख गुरुवार के दिन। तो आवव सुनथन ए दरी काकर काकर फोन लगे हे अउ का का गोठ बात होइस। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। मैं सुनीता मंडावी, जिला राजनांदगांव से बोलत हूँ। सुनीता जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमारे ये कार्यक्रम में। हाँ जी, धन्यवाद। अउ बहुत दिन बाद फोन लगाए हो, तइसे लागत है। हाँ। कतका दिन हो गे तभो? दूसरैया तीसरैया महीना में लगाए रहे हूँ। आप मन के गांव में अभी का चलत है आसपास? का चीज नया देखे हो आप? कभी भोलेनाथ हा अपन पुत्र गणेश के साथ या तो माता पार्वती के साथ गुफा उफा है, ऐसे करके बताथे ना। गणेश उत्सव के झांकी के बारे में आप मन बात करत हो? हाँ, हाँ। हाँ, तो आप मन का राजनांदगांव आथव गणेश देखे बर? शनिवार दिन आए लगही ना। शनिवार के आथव? हाँ, वही दिन निकलही ना अभी। ओकर बाद तो विसर्जन हो जाही। हाँ, हाँ, हाँ। वहाँ आसपास के गांव के सभी झन आत होही शहर में गणेश भगवान के दर्शन करे बर। हाँ, हाँ। हद से ज्यादा झांकी निकालत हन, ऐसे करके शोर शराबा करथे ना। जैसे कि डीजे बजाना, ऐसे में आवाज में कोई नहीं जाने, ऐसे करके बहुत सब, अब जे शराब पीथे, ओमन ह हुल्लड़बाजी करना, एकर कारण मैं ह बोलथों, ज्यादा शोर शराबा में अच्छा नहीं लगे। हाँ भाई, भक्ति के कार्यक्रम शांति से हाँ, मैं अभी छोटे छोटे बच्चा मन ला, पास के बच्चा मन ला ऐसे बतात रहे हूँ एक दिन। अब मैं तो कुछ नहीं करूँ मैडम जी, मैं लेट रही हूँ। डॉक्टर ला दिखाए रहे हो? अरे, पूरा राजनांदगांव घूम गई मैं। का बोलिस डॉक्टर? नहीं हो सके, इसे बोलथे ना। हमन तो नहीं हो सके, तेकर तो कोई दवाई नहीं है। हाँ, हमन तो बहुत जागरूकता फैलाथन रेडियो के माध्यम से कि नेत्रदान पखवाड़ा चलत हे, आप मन नेत्रदान करो और जेन मरणोपरांत अपन आँखी ला दान में देवो, ऐसे करके बहुत जागरूकता फैलाथन हमन रेडियो के माध्यम से। हाँ, सुनथों ना मैं भी ये सब ला। हाँ, हो सकत हे कभी कुछ नेत्रदान अगर कर दिही तो आप मन ला ओकर फायदा मिल सकत हे। तो रेडियो के माध्यम से आप मन कुछ कहना चाहत हो हमर श्रोता मन से? अब दुनिया से जाए के बाद भी ये किसी के लिए ओकर नेत्र कोई दुनिया ल दिखाए के काम करही तो बहुत बड़े दान होगे। ओकर दुनिया से जाए के बाद भी नाम चलही। हाँ, हाँ, बहुत सुग्घर बात बोले हो आप मन। ठीक है, रेडियो के माध्यम से आप मन अपन मन के बात रखे हो। अउ कौन सा गीत सुनना चाहत हो? गायक के नाम हे शेख हुसैन और गीत के बोल हे, माथा मा टिकली होंठे मा लाली वो, काने मा झुमका टिकुली बाली वो, मोरे गाँवे मा हावे मड़ाई, देखे ला आबे आबे काली वो। ये वाले गीत सुनना है। तो आओ सुनथन आप मन के फरमाइश पर शेख हुसैन के गाए ए गीत। मा पैरी माथा में लाली वो, गोड़ मा पैरी माथा में लाली वो, कान मा झुमका टिकुनी बाली वो, मोर गाँवे मा हावे मड़ाई, देखे ला आबे आबे काली वो। गोड़ मा पैरी माथा में लाली वो, गोड़ मा पैरी माथा में लाली वो, कान मा झुमका टिकुनी बाली वो, मोर गाँवे मा हावे मड़ाई, देखे ला आबे आबे काली वो। सुखता हवय देवता, घर मा लगे हे चिरैया गोंदा फूल, घर मा लगे हे चिरैया गोंदा फूल, बीच बस्ती मा हवय लोहा के तिरछूल, मोर गाँवे मा हवय मड़ाई, देखे ला आबे आबे काली ओ। भाटा के भरता। पताले ला डार डारेंव, धनिया पताले ला डार डारेंव, चना भाजी ला तोड़ेंव रमांज डारेंव। मोर गाँवे मा हवय मड़ई, देखे ला आबे आबे काली ओ। ढेलवा मा बइठे मोर संग झूले, ढेलवा मा बइठे मोर संग झूले, मया जाल मा तैं हर फंसा डारे, फंसा डारे। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ जी, मैं मनोहर भास्कर बोल रहा हूँ, खैरवार कला से। मनोहर जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर ये कार्यक्रम मा। जी। अउ का चलत हे आपके खैरवार कला मा? बस अभी सब खेती किसानी के माहौल चलत हे, धान मन में अभी बीमारी लग गे हे, ओकर रोकथाम बर दवा पानी छिड़काव चलत हे। आप मन खेती करथव? जी हाँ। ओकर अलावा अउ कुछु कहीं? ओकर अलावा मैं रिकॉर्डिंग स्टूडियो के काम करथंव और सिंगर भी हंव। अपन छत्तीसगढ़ी गीत गाथन और लोकगीत में जैसे कि पंथी हे, सुआ, कर्मा, ददरिया। तो दूसर जगह कार्यक्रम दे बर जाथव मतलब? हाँ, दूसर जगह जाथन कार्यक्रम दे बर। आप मन के टीम हे पूरा? हाँ, हमर मन के टीम हे पूरा। हमर टीम में 22-25 आदमी हन। तो सभी खैरवार कला के हे कि दूसर गांव के भी हे? नहीं, दूसर दूसर गांव के भी हवय। हाँ, हमन जैसे कि अपन भोरमदेव महोत्सव वगैरह हे। अच्छा हे तो। वैसे मैं तो रेडियो के बहुत पुराना श्रोता हरंव। अउ कम से कम मोला लगभग आज 25 साल हो गए रेडियो सुनत। अच्छा। अउ बहुत दिन के बाद मोर फोन ना ट्राई करते करते म आज लगे हवय, तो मोला बहुत खुशी भी हे, आज पहली बार फोन लगे हे तो। तो लेव फिर जल्दी से बता दो, कौन सा गाना सुनना चाहत हो आप? भैया लाल हेड़ाऊ के, मैं तो तोला जाने भैया, तैं अस भुइयां के भगवान। तो आओ सुनथन आप मन के फरमाइश पर ये गीत। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव तैं अस, मैं तो तोला जानेंव भैया, तैं अस भुइयां के भगवान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव तैं अस, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तीन हाथ के पटकू पहिरे, मुड़ मा बांधे परिया हो राम। ठंड गरम चौमास कटिस तोर काया पर गम करिया हो राम। कमाए बर नइ चिन्हस, कमाए बर नइ चिन्हस, मंझन सांझे अउ बिहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तरिया तीर तोर गांव बसे हे, बुड़ती बाजू बंजर हो राम। चारों खुट म खेत खार तोर, रहिथस ओकर अंदर हो राम। जिहाँ तोर गुजारा पसथे, जिहाँ तोर गुजारा पसथे, खरिखा में अउ दइहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे देखथन नान नान छिटकी कुरिया हो राम। ओही म अंगना, ओही म परछी, ओही म सास बहुरिया हो राम। एक कुरिया में गाय के कोठा, एक कुरिया में गाय के कोठा, ओखरो ऊपर नइये मचान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव तैं अस, मैं तो तोला जानेंव भैया, तैं अस भुइयां के भगवान। हेलो, फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो। हेलो, नमस्कार दीदी। नमस्कार, आप मन कौन बोलत हो भाई? मैं शौकलाल साहू कोइलारी से बोलत हूँ। शौकलाल साहू जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे कार्यक्रम मा। धन्यवाद दीदी। अउ का चलत हे आप मन के गांव मा अभी? भाई के गणेश उत्सव में बैठे हन सब झन। जयलाल हे, चेतन हे। तो 10 दिन सेवा जतन करथो? हाँ दीदी, करत हन सेवा जतन, अभी लगे हन एकरे में, महाराज जी के पूजा में, गणेश महाराज के में। एकर बाद पितर पाख आही। पितर पाख आही, हाँ दीदी, आही। एकर बाद अभी पानी वानी भी देथन सब ला, हमर बाबा पुरखा ला सब पानी वानी चढ़ाथन। कौन सा गीत सुनना चाहत हो अभी आप मन? तो पंचराम मिर्जा सुना दे दीदी। कौन सा गीत? कैसा रेल बनाने बनाने वाला। तो सुनथन आप मन के फरमाइश पर ये गीत। कैसा रेल बनाया बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। कैसा रेल बनाया बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। काहे के इंजन भैया रे, काहे के कोयला गा, काहे के अगिन जलाया जी। काहे के इंजन भैया रे, काहे करा कोयला गा, काहे के अगिन जलाया जी। काहेन के गाँव मा लाइन बिछे हैं हरी, काहेन के गाँव मा लाइन बिछे हैं, कौन बेग ले जाना बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। तन के इंजन भैया रे, मन कर कोयला गा, क्रोध के अगिन जलाया जी। तन के इंजन भैया रे, मन करा कोयला गा, क्रोध के अगिन लगाया जी। सुरती निरति के गा लाइन बिछे हैं हरी, सुरती निरति के गा लाइन बिछे हैं, वही बेग ले जाना बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। दूनों नयन कर सिंह लगे हे भैया, ज्ञान के घंटी बजाया जी। दूनों नयन के गा सिंह लगे हे भैया, ज्ञान के घंटी ला बजाया जी। राम नाम के टिकट कटा ले हरी, राम नाम के टिकट कटा ले, नहीं ते जमपुर फिर चले जाना बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। गाड़ी आके टेसन पर खड़े हवय, अपन माल संभालव जी। गाड़ी आके टेसन पर खड़े हवय, अपन माल संभालव जी। पाप पुण्य के बांधे गठुरिया, हरी, पाप पुण्य के बांधे गठुरिया, भटक भटक रही जाने बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। हाय गा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। हाय गा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, नमस्कार दीदी। नमस्कार, आप मन कौन बोलत हव भाई? योगेश जांगड़े बोलत हूँ, सिरवा बांधा बेमेतरा ले। योगेश जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे कार्यक्रम मा। जी, धन्यवाद। और योगेश जी, आप मन का करथव? खेती बाड़ी के बुता करथन दीदी। अच्छा, तो अभी तो व्यस्त होहू बहुत। हाँ, अब का हे, निंदाई कोड़ाई के काम हे अउ खेती बाड़ी के काम तो अइसे रहिथे। दिन भर ह कहीं न कहीं काम में लगेच रहना रहिथे। अच्छा, ये बताओ, आपके सिरवा बांधा गांव में बनिहार मन मिल जाथे? हाँ, थोड़ा दिक्कत होथे दीदी, आस पड़ोस से ट्रैक्टर में घलो लानथन। अच्छा, कतका मजदूर मन? तो हमर इहाँ जइसे हमन ह 10-12 झन ला लानथन आन गांव ले, अउ सात-आठ झन हमरे गांव के चलत हे। गांव में कुछ कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरह होवत हे का? हाँ, ये गणेश चतुर्थी में दे छोटे मोटे आयोजन करत हन। एकर पहिली तो राष्ट्रीय पर्व में भी बढ़िया भव्य आयोजन करे रहेन। अउ ए दे अब तीज तिहार के बेरा हे, त ए दे हमर पितर पाख घलो ए दे आगे। तो बढ़िया हमर सभ्यता संस्कृति बने हुए हे अउ बढ़िया ढंग ले चलत हे। अब पितर पाख में तो यही दीदी, जइसे हमर पुरखा मन हे, ओहा चल देथे, ओकर बाद भी हमन ह, मतलब, ओकर सुरता में कोनो न कोनो रूप में ओकर पूजा अर्चना करथन। जेन भजिया, बड़ा, काही काही सब बनाथन, ओला खिलाथन। पशु पक्षी मन ला ओकर याद में जइसे खा लेथे, तभो बहुत, मतलब, एहे हो जाथे ओकर याद में। परंपरा ला तो अपन मानना ही चाहिए हमन सब झन ला। का यही बहाना दीदी, हमन ओकर जाए के बाद भी ओला सुरता करत रथन, अउ जेन हमला बचपन ले बड़े करे रथे, ओकर एहे ला हमन, मतलब, याद करत रथन। हाँ। तो अभी आप मन कौन सा गीत सुनना चाहत हो? कोई बढ़िया हमर पुरखा मन के याद में आप एक बढ़िया से गीत। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, जय राम दीदी, रामघाट काथापुर ले बोलत हंव, भाग सिंह राजपूत। भाग सिंह राजपूत जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के कार्यक्रम म। धन्यवाद दीदी। का करथव आप मन? मैं खेती किसानी काम करथंव दीदी, ये देखे तरफ आए हंव घूमे बर, आज पानी उनी गिरत रहिस हे त नक्खा मुही देखे बर। कइसे हे पानी उहाँ? पानी ये दे 2 दिन होगे दीदी, वइसे गिरत हे बने, एक आध महीना ले त नइ गिरे रहिस हे, छीटा बूंदी बस गिरत रहिस हे। ये 2 दिन होगे, थोड़ा राहत मिले हे दीदी पानी से कुछ। तो आप मन के अभी भी वहाँ बांधा होही ना? हाँ, बांध है दीदी, बांध है, तालाब है, बांध से पल्लो किया था खेती को। ट्यूबवेल तो गर्मी से फेल हो गया है, नहीं चल पा रहा था, वाटर लेवल कमी हो गया था। बांधा के पानी खेत में डाले बर? हाँ, पर्याप्त है दीदी बांध में पानी अभी। तो अउ कुछु करथव का खेती किसानी के अलावा? खेती किसानी छोड़ एक झन भाई मैकेनिक के काम करथे, मोटर उटर वाइंडिंग करथे दीदी। अउ टेंट उंट के भी काम करथे एक भाई ह, तीन होथन हमन। एक साथ रहिथव घर में? हाँ, एके संग हवन अभी दीदी। सुनना चाहथव आप मन? बेहतर राम साहू के आवाज में कोई भी गीत सुनवा देहा दीदी। तो आओ सुनथन आप मन के फरमाइश पर बैतल राम साहू के गाए ए गीत। लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खिलौना लइका खेले के, जम्मो खिलौना लइका खेले के, हमू मन देवत हवन एले, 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 एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बटन चपके ते मिलखी मारे, ये जा पानी गुड़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया। मन मोह लेथे, ओ हो, मन मोह लेथे छोट बड़े के, ले बर सब झन खेले, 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 खेले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। कौन बोलत हव भाई आप मन? मैं तुलस राम करायत, ग्राम सोनतरा, कबीरधाम जिला से बोलत हंव। तुलस राय जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे कार्यक्रम म। जी, आप मन के भी बहुत धन्यवाद, फोन लगिस हे। एखर बर हमला बहुत खुशी है। हमन हमेशा आकाशवाणी रायपुर के हर कार्यक्रम ला सुनथन। कौन कौन से कार्यक्रम सुनथव आप मन? सभी कार्यक्रम ला, युवावाणी है, पाल है और महिला मन के है, शनिवार के बिंदिया है, घर आंगन है, पालबट के है, सभी कार्यक्रम ला सुनथन। घर में रेडियो चलत रहिथे मतलब? जी। रेडियो में सुनथव कि मोबाइल में सुनथव? नहीं, रेडियो में सुनथन। और घर के बाकी सदस्य मन भी सुनथे का? अभी तो कोई नहीं सुने, मैं अकेला सुनथन। आप मन का करथव? खेती किसानी करथन मैम। अभी अब धान फसल डला है खेत में। हो गे बूता पूरा? हाँ, हो गए। बनिहार वगैरह मिल जाथे सब? वो लगाई के टाइम में परेशान होथे, एक साथ सबके लगाई होथे, वो टाइम नहीं मिले अस करे। फिर का करथव? अब ले दे करके लगाते हैं। कुछ मड़ई मेला, कुछ उत्सव वगैरह हवय का? हमारे यहाँ गांव में तो नहीं है, अब हमारे यहाँ पास में होता है सीजन में। हाँ, ये हमारा कंकालीन पास में है, लगा है पचराही। हाँ, और बकेला है, वहाँ स्थान है कुछ, और इधर चरण तीर्थ है पास में, भोरमदेव है। आसपास घूमे के बहुत अकन जगह है, पर्यटन स्थल है बहुत अकन। जी, बहुत अकन है इधर। अभी आप मन कौन सा गीत सुनना चाहत हो? गणेश वंदना कोई भी गीत सुनवा दीजिए। तो आओ सुनथन आप मन के फरमाइश पर ये गीत। गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के। शब्द भाव भाखा अउ सुर ला, शब्द भाव भाखा अउ सुर ला, भरे धुन मन अपने धुन के। गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के। भोला ददा उमा महतारी, पन मुसवा के करे सवारी। करे सवारी जी, करे सवारी, करे सवारी जी, करे सवारी। मुसवा मा गुण हवय गरुड़ के, गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के। गणपति गण के विघ्न हरैया, दुख दारिद के हवय दरैया। हवय करैया रे, हवय करैया, हवय करैया रे, हवय करैया। हवय तरैया सौंहे पुन के, गुण गावो हो गणपति के हो गुण के हो, गुण गावो हो गणपति के गुण के, गुण गावो हो गणपति के हो गुण के हो, गुण गावो हो गणपति के गुण के। गणपति ला जे भगत गुहारे, ओला दुख ले उही उबारे। उही उबारे जी, उही उबारे, उही उबारे जी, उही उबारे। करे वो कृपा बिनती सुन के, गुण गावो हो गणपति के हो गुण के, गुण गावो हो गणपति के हो गुण के, गुण गावो हो गणपति के हो गुण के हो, गुण गावो हो गणपति के हो गुण के हो, गुण गावो हो गणपति के हो गुण के, गुण गावो हो गणपति के हो गुण के हो, गुण गावो हो गणपति के हो गुण के। गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के। शब्द भाव भाखा अउ सुर ला, शब्द भाव भाखा अउ सुर ला, भरे धुन मन अपने धुन के। गुण गावा हो गणपति के हो गुण के हो, गुण गावा हो गणपति के हो गुण के, गुण गावा हो गणपति के हो गुण के। भोला ददा उमा महतारी, अपन मुसवा के करे सवारी। करे सवारी जी, करे सवारी, करे सवारी जी, करे सवारी। मुसवा मा गुन हवय गरुड़ के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के। गणपति गण के विघ्न हरैया, दुख दारिद के हवय दरैया। हवय करैया जी, हवय करैया, हवय करैया जी, हवय करैया। हवय तरैया सौंहे पुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के गुन के। गणपति ला जे भगत गुहारे, ओला दुख ले उही उबारे। उही उबारे जी, उही उबारे, उही उबारे जी, उही उबारे। करे वो कृपा बिनती सुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के। हेलो, फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। तिहारू राम जी। तिहारू राम जी, बहुत स्वागत है आप मन के कार्यक्रम मा। तो का करथो आप मन तिहारू राम जी? मैं घर में रहिथंव बहन जी, रेडियो सुनथंव, बहुत अच्छा लगथे, मस्त, रेडियो बिना रह नहीं सकंव बहन जी। कहाँ तक पढ़ाई करे हो? पढ़े नहीं हंव बहन जी। कैसे? पढ़े नहीं हंव, मैं ब्लाइंड हंव। अच्छा। हाँ। तो अउ कुछ कहीं ब्रेल लिपि वगैरह ल जानथव का आप मन? अब ओतेक तो मोला भगवान की कृपा सहयोग नहीं मिलिस बहन जी, कोशिश करेंव करे बर, लेकिन सहयोग नहीं मिलिस ना, तो भगवान की कृपा से अब मोर उमर नहीं रह गे पढ़े के। हाँ, ऐसे पार्टी उल्टी में संगीत उंगीत में जात रहेंव पहली। का बजात रहे हो? तबला, पेटी, बेंजो बजात रहेंव। तो तबला, पेटी बजाना आथे? हाँ, हाँ। तो बढ़िया बात है तो। अब भगवान की कृपा से सब मिले रहिस बहन जी, सत्संग करत रहेंव त। हाँ, अभी कौन सा गीत सुनना चाहत हो? संतोष शुक्ला के चिरैया सुनावत हे तान, झूमो झूम संगी मितान, जग में जनम ले सुख ल दे बर भुइयां के भगवान। आओ सुनथन आप मन के फरमाइश पर एक गीत। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। जग मा जनम ले हे सुख ला दे बर, जग मा जनम ले हे सुख ला दे बर, भुइयां के भगवान रे। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। मुड़ म पागा, कनिहा म पटका, हाथ म धरे तुतारी। हाथ म धरे तुतारी। खेती बारी तोर दाई ददा ए, बइला नांगर संगवारी। बइला नांगर संगवारी। पानी बादर संग बदे मितानी। पानी बादर संग बदे मितानी, भुइयां म बसे परान रे। ये चिरैया सुनावत हे तान, झूमो जुरमिल संगी मितान। ये चिरैया सुनावत हे तान, झूमा जुर मिल संगी मितान। पान पतई के कुरिया बने तोर, छानी ले चुहत हे पानी। छानी ले चुहत हे पानी। जिनगी तोर परमारथ खातिर धन धन तोर जिनगानी। धन धन तोर जिनगानी। सबो जाने तोर महिमा ल संगी। सबो जाने तोर महिमा ल संगी, कतिक करो बखान रे। ए चिरैया सुनावत हे तान, झूमो जुर मिल संगी मितान। ए चिरैया सुनावत हे तान, झूमो जुर मिल संगी मितान। तोर पछीना ला पी के पियासिन भुइयां के जीव ह जुड़ाथे। भुइयां। तोर पछीना ला पी के पियासिन भुइयां के जीव ह जुड़ाथे। भुइयां के जीव ह जुड़ाथे। भादो के पानी रेला नहा के खरही म धान गंजाथे। खरही म धान गंजाथे। बंडोंग के जीव ह जुड़ाथे। भादो के पानी रेला नहा के खरही म धान गंजाथे। खरही म धान गंजाथे। बन डोंगरी तोर करे पलागी। बन डोंगरी तोर करे पलागी, जग म हवस तैं महान रे। ए चिरैया सुनावत हे तान, झूमा झूम मिल संगी मितान। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो। हेलो, हाँ जी, कौन बोलत हव आप मन? मैं सिद्ध बाबा भाटापारा से संतोष कुमार वैष्णव बोलत हंव मैडम। आप मन ला बहुत बहुत जय जोहार। जय जोहार संतोष भाई, अउ का हाल चाल हे आप मन के? सब बढ़िया मैम। तो का चलत हे आपके भाटापारा में अभी आजकल? आजकल बस खेती किसानी, 2 दिन हुए पानी वानी गिरिस हे तो थोड़ा मौसम ठीक लगत हे। तो खेती के काम अब थोड़ा बढ़िया हे, आगे बढ़त हे, नहीं तो सूखा पड़े के कगार में रहिस हे। तो आप मन कैसे भाटापारा में रहिथव तो खेती करे बर का गांव जाथव बीच बीच में? हाँ, जाथंव मैम गांव देखे बर। अच्छा। पोजीशन काबर कहे गए हे ना, खेती अपन सेती तब कर खेती। तो अउ भाई मन भी रहिथे का गांव में? नहीं, नहीं, वो सब बनिहार भरोसा करवाथन। बनिहार मिल जाथे उहाँ? हाँ, मिल जाथे, अधिया देथन। अउ पानी कैसे हे उहाँ? पानी कल परसों बढ़िया गिरे हे मैम, अउ आजो भी मौसम बने हावय, गिरे के लइक तो गिरा, सुबह से गिरा झिमिर झिमिर। खेती बर पर्याप्त पानी हे उहाँ? हाँ, अभी 2 दिन पानी गिर गे ना तो बढ़िया हो गे खेती बर। अभी आप मन कौन सा गीत सुनना चाहत हो? मैं सुनहूँ झिमिर झिमिर बरसे पानी। आओ सुनथन आपके फरमाइश पर ये। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे ओरवाती, मोती झरे खपरा। बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे। चिरई हा कुंदरा ले झांके, चिरई हा कुंदरा ले झांके। तरिया के खाल के डोली, तता तता बैला के बोली। तरी झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय हिंद, जय भारत, भिलाई ले मुकेश शर्मा। मुकेश जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे ये कार्यक्रम मा। धन्यवाद, धन्यवाद आप मन के। बहुत समय बाद फोन लगाए तइसे लगत हे। लगत का, मैं लगावे नहीं करता हूँ, कभी कभी मौका मिलथे, जब लगाओ तो एंगेज रहिथे। आज मैं एक बार और ट्राई मार के देखता हूँ, रिटायरमेंट के बाद लग गई आज। हाँ, अभी सेवानिवृत्त होए हो आप मन? जी बिल्कुल, जस्ट अभी होए, 3-4-5 दिन होइस हे। तो अब तो रेडियो सुने के बहुत मौका मिलही आप मन ला। नहीं तो विभाग में भी रहेन त रेडियो सुने के टाइम मिल जात रहिस हे, कोई दिक्कत नहीं होवय। मोबाइल में आजकल एप्स आ गए ना सब। सब प्रोग्राम हिंदी के, छत्तीसगढ़िया के, रायपुर के, हर स्टेशन सुने के मिल जात रहिस हे। कतका साल से सुनत हो आप मन रेडियो? अब हमन तो 1972 से रेडियो सुनत हन, जो तो श्रीलंका चलत रहिस ओ समय से विविध भारती आइस हे, फिर ऑल इंडिया उर्दू सर्विस आइस हे, रायपुर तो खैर लोकले रहिस हे, सभा डामोर मन, मतलब लालराम कुमार सिंह, सब मतलब अच्छे आरजे रहिस ओ जमाना में। तो अभी कौन सा गीत सुनना चाहत हो? गाना तो एक से एक है, ममता चंद्राकर के भी है, लेकिन एक गाना सुनहूँ मैं, मोर संग चलो रे, बहुत फेमस गाना रहिस अपन जमाना के वो है। वो गाना सुना दो एक बार। आओ सुनथन आप मन के फरमाइश पर ये गीत। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे। हेलो, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। जी मैडम। कौन बोलत हो भाई आप मन? मैं ग्राम बावनलाख से ललित साहू बोलत हूँ मैडम। ललित साहू जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जी जी। आप मन के गांव के का नाम बताओ? ग्राम बावनलाख। अच्छा, बड़ा अलग टाइप। हाँ, का है, सियान मन जेन पहले रहिस हे तेन कुछ तो सोच के हमर गांव के नाम ला रखे रहिस होही। अउ जहाँ भी हमन अपन गांव के नाम बताथन न, तो आदमी मन थोड़ा सा दोबारा जरूर पूछथे कि एक बार अउ बताओ आपके नाम, गांव के नाम कह के। सब्बे झन लखपति होही लगता है। हाँ, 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 हाँ। 52 झन होही। अउ का करथव आप मन? हाँ, बस खेती किसानी चलत मैडम। अभी तो पानी बढ़िया गिरे हे। हाँ, पानी तो रोज रात रात को गिरत मैडम। अब वो अभी हेवय, खेती किसानी काम चलत हे जी। बांधा हे आप मन के गाँव में? हाँ जी। बांधा? हाँ, नहीं, हमर गाँव में नदी हे, शिवनाथ नदी हे। अच्छा, तो पानी मिल जाथे? हाँ, हाँ, पानी वहाँ से मिल जाथे, तो ओकर से खेती किसानी के कुछ कम पड़थे, तो वहाँ से अपन ले लेथन। अउ चलत ओकरे भरोसा में खेती किसानी हे, अउ कुछ कुछ ट्यूबवेल भी कराए कराए रखे हेवे। ना, बाड़ी वाड़ी बहुत होही वहाँ तो, नदी किनारे। हाँ, बाड़ी हे, बाड़ी बखरी सब हे, सब सब हे। सब धान के खेती करथे, धान, गेहूं, चना। नहीं, साग भाजी के भी खेती होवत हे ना वहाँ? हाँ, साग भाजी के घलो होथे, साग भाजी के भिंडी होगे, भांटा होगे, वो खेती चलथे सब। बड़े बड़े फार्म हाउस हे मोर ख्याल से वहाँ। हाँ, कुछ कुछ जगह में हेवय, कुछ कुछ जगह में, लेकिन ज्यादातर हमर किसान भाई मन धान, गेहूं, चना के ज्यादा उत्पादन करथे। आप मन खेत में का बोए हो? अभी धान बोए हवन हमन ह। हाँ, पानी कुछ कमी रहिस हे अभी, तो ये दे अभी थोड़ा थोड़ा गिरत जाथे, थोड़ा सा पूर्ण होवत जाथे। लेकिन पहले एकदम सुखाय टाइप से हो गे रहिस हे, भुइयां ह दरार मारे ल धर ले रहिस हे, तो अभी ये पानी थोड़ा गिरत हे तो थोड़ा थोड़ा सा ठीक लगत हे, वो आसपास से ट्यूबवेल से थोड़ा सा सहयोग ले लेथन। जी। अभी कौन सा गीत सुनना चाहत हो आप मन? मैं मोर जतन करव रे, ये वाला गीत सुनना चाहत हूँ, धुरवाराम मरकाम जी के। धुरवाराम मरकाम के स्वर मा ए गीत। जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। मोर जतन करव रे, ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख प्यासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। तो संगवारी हो, अब हमर जाए के बेरा होवत हे। गीत ला सकेले रिहिन बीरभान साहू हा। तो अब आज्ञा देबो सीमा शर्मा ला।